आज मगही चौपाल के जो मुख्य मकसद है, हमने मगही चौपाल शुरू काहे ला कैली। सबसे पहला चीज है कि मगही चौपाल शुरू काहे हो। आज स्थिति ये होले कि अभी सर बतावी थी कि हमने मगही बोले में शर्माही लजाही, बात तो सही है। अभी मगही में आंदोलन होले, पदयात्रा होले, विष्णुपद से राजभवन तक, राज्यपाल हाउस तक पदयात्रा होले। पदयात्रा में जैसे लोग गेल थी, यहाँ पर बहुत सारा लोग बैठल हथन, लड़का लोग भी है, लेकिन शायद अपने लोग के पता ना होत कि मगही के टीचर के बहाली हुई थे, मास्टर के। पता है बाबू मगही मास्टर के बहाली? ध्यान न देवा तो कहाँ से पता हो। तो मगही मास्टर के जब बहाली आयल बीपीएससी से, तो मात्र 6 गो लइकन मगही पढ़ल मिलन है, मात्र 6 गो। आज हमनी का कहे थी लइकन के कि बाबू रे पढ़े के हो तो सीधे पढ़ कौची, तो मैथ, फिजिक्स, केमिस्ट्री, इंग्लिश, एकरा में कौची रखल हो कुछ हो। तो उन लोग ला बतावी थी कि मगही में मास्टर के बहाली हुई थी, लेकिन पढ़ल मात्र 6 गो लइकन, सीट हल 175। हमनी रह गई 6 गो लइकन रह गए, ये मैंने पास भी घींच तीर के पास हलन, लटक झटक के मैट्रिक पास हो चल गलन नौकरी में। आज स्थिति ये होले कि उ फिर अगला बार आवत घट गल सीट और मात्र 118 गो सीट आई थे। तो हमने उ लेल लड़ी थी कि अगर लड़म कुछ लइकन पढ़तन तो ई सीट जो आयल है मगही बहाली मास्टर के, वो सीट खाली न जाए, खाली न जाए तो रेगुलर हो जाए, तो फिर मगही बहाली शुरू हो जाए मगही टीचर के। अगर मगही टीचर के बहाली होती तो थोड़े ना मिथिला से लोग आके बहाल होती, मगहिया ने ना पढ़े वाला बहाल होता थी। सबसे पहले मगही के पढ़ाई हुई थे, अभी मगही के पढ़ाई अपने के मगध यूनिवर्सिटी में हुई थे, कई कॉलेज में हुई थे, लेकिन हमनी कहाँ भुलाली तो साइंस, मैथ, इंग्लिश। और जब इंग्लिश पढ़ के जो लइकन कहले हथन और मैथ पढ़ के उनकर कट ऑफ जाके पूछूं तो पहुंचाई 125, 110, झुनझुन्ना बजावित रहा बैठ के। हमनी के मकसद है, हमनी एकरा ला आठवां अनुसूची में शामिल करेला लड़ रही है। अब आठवां अनुसूची में शामिल करे से फायदा का होबत? अभी भारत के संविधान में 24 गो भाषा की 22 गो भाषा है आठवां अनुसूची में। वो आठवां अनुसूची में जो भाषा आ गए है ओकर हरेक ऑफिस में एक गो जैसे वो भाषा के आदमी है। आज अगर मगही आ जाता आठवां अनुसूची में तो मगही भाषा के जो ट्रांसलेटर होतन, जो आदमी होतन, वो थोड़ा ना मिथिला से होतन या हिमाचल से होतन या कहीं और से होतन। लेकिन हमनी का करी थी, पढ़ल न चाहिए थी, ओकरा सुनल न चाहिए थी। हमनी अभी पुरजोर तरीका से घर में बैठ के, चाहे जे भी लोग होत हमनी के युवा पीढ़ी या चाहे जे भी होत हमनी के, भोजपुरिया गाना खूब जम के सुनही। लेकिन अपने एगो चीज बतावी, भोजपुरिया गाना जो अपने सुनी थी, अपने के मगही के सब ट्रांसलेट कर ले लखे भोजपुरिया। अपने गीत गावही छठ के गीत, मारबो रे सुगवा धनुष से, हमनी के गीत है, मगहिया गीत है, मारबो रे सुगवा रे कहीं अपने के भोजपुर में ना मिलत, मारबो न मिलत, लेकिन हमनी ओकरा छोड़ दिली। आज भोजपुरी फिल्म देखी थी, लेकिन ये इतना अपने लोग जान ले कि जे सबसे पहला भोजपुरी फिल्म, सॉरी, जे सबसे पहला फिल्म बनल हल बिहार के, वो अपने के जहानाबाद के अपने के टेहटा में बनल हल 1961 में भैया। लेकिन कितना लोग के पता है कि 1961 में हमारा फिल्म बनल, शूटिंग होल और मैं मैंने मुझे हल प्योर मगही भाषा में है फिल्म। अभी भी अपने गूगल करी, यूट्यूब पर देखी, यूट्यूब पर वो फिल्म है भैया। अपने अपने के सबसे पहला सीन मिलत टेहटा स्टेशन, ओकर छठ के सीट शूटिंग मिलत अपने के जाके सुगाव नदी के। 1961 में, 1961 में अपने के ऊ मगही फिल्म में ऊ घड़ी के नामी गिरामी जे गायक हलन बॉलीवुड के, मोहम्मद रफी, मन्ना डे, लता मंगेशकर, कमल बरोट सब गाना गैलन है। हेलन, हेलन ऐसा हीरोइन फिल्म में काम कैलक हल। आज हमनी वो मगही के छोड़ दिली। यहाँ पर बहुत सारा बुजुर्ग लोग हथिन, अपने सब लोग बतावी कि अपने लोग के जो पुरनका खतियान है वो कौन भाषा में लिखल है। पुरनका जो खतियान है वो कैथी में है कि नहीं है? है चाचा जी, पुरनका खतियान कौन सी में? कैथी में है ना? कैथी एक लिपि है, मगही के लिपि है। हमने तो राजकाज करवे के लिए सब दिन राजकाज के भाषा रही। सरकार हमनी के साथ दुरंगा नीति अपनेलक। आज नेपाली भाषा सरकार के अष्टम अनुसूची में है, बोगो सरकार के अष्टम अनुसूची में है। नेपाली भाषा बिहार में, पूरे भारत में बोले वाला कै गो हत, लेकिन वो है मगही। हमनी 10 जिला बिहार के मगही बोलल जाए अभी अभी जो है, लेकिन ये नहीं है। झारखंड में मगही बोलल जाए, बंगाल में मगही बोलल जाए, उड़ीसा में मगही है, नेपाल में मगही है। नेपाल में तो राजकाज की भाषा है मगही, लेकिन हमने का करी थी, आज मैं बेच के मौसी खरीदे में लगल ही, अपन मगही बोले में लजाई थी। भोजपुरिया बड़ा शान से सुना ही, अब बोला भी भला ही हमरा न बोले अभी बढ़िया से, लेकिन बोली थी खूब। माँ के सेवा न करी था, मौसी के सेवा करे चल दिल है। तो हमने यही कहे लिए जब हमनी सरकार के पास पहुंचली कि अष्टम अनुसूची में एकरा शामिल करल जाए, तो बहुत सख्त से रखलक। साहित्य कितना हो तो साहित्य तो हमारे भरल पुरल है। जब महात्मा बुद्ध, महावीर सब अपन उपदेश यही भाषा में दिलन है। सबसे पहले मगही के नाम है मागधी, मागधी से मगही, मगही से मगधी, मगधी से अपभ्रंश में मगही हो गए। अपने गूगल करी देखी कि भगवान बुद्ध, महावीर के जितना भी है मागधी में है। अब ओकरा का कहलक लोग कि एगो पाली भाषा कर दिलक, मागधी के पाली कर दिलक कि पाली में है प्राकृत। अरे भैया वो मागधी हल।